खुश रहो बस। हाँ श्रवण कुमार तव्हां घणा भाइर हो? ॿ भाइर। अच्छा तव्हांजी उमिरि घणी आहे? 54 साल। तव्हांजो जन्म पिता जरवार साहब में? अच्छा जन्म जरवार में। भगत साहब सां कॾहिं कंहिं टोली में या कॾहिं कंहिं भगत में विया हो गॾु? नंढे लाइ वेंदा करे वठी ईंदा परे परे नंढी में बस। पोइ तव्हां को शलोक वग़ैरह चयो? न इन फील्ड में विया बस। अच्छा भला भगत साहब जी भक्ता तव्हां ॾिठियूं उन्ही जो को हाल अहिवाल को जेके तव्हां पंहिंजी अखियुनि सां ॾिठियूं हुजनि? नंढी उमिरि में वेंदा हुआसीं उहे यादगिरी को भगत वेंदा सॼी राति वेठा हूंदा हुआसीं। मंझंदि हलंदी वियासीं हिकिड़ी याद आहे सुतिया वारो ठरी मिरवा साइड ते हुयो उते मंझंदि ते ॻाल्हि लॻी भगत सुठी लॻी बसि मौजी मायूं भगत राजमल सां गॾु वेंदा हुआसीं उहा मूंखे यादि आहे। सॼी राति वेठा हुआसीं जेका मौजी मतिलबु उतां वारा जेके लोकल हुया प्रेमी उहे चवनि भगत साहब वेठो रहो उथो न वेठो रहो। आख़िर बाबा चयो थकी पियो हाणे सुबुह थी वई आहे जांच लाइ ईअं 4-4 कलाक उहा मौज मची। उन गुरमुख साहब हुया भाई राजमल भगत साहब हुयो बाबा हुया भक्तियूं त खोड़ हूंदियूं पर बाबा खे वेहारियो खोड़ मिंटे मूंखे उहा यादि आहे। सॼी घणी उमिरि में भला को भगत साहब जे हेॾा सारा भॼन लिखिया आहिनि श्लोक लिखिया आहिनि उन्ही जो को मवाद तव्हां वटि आहे को किताब या को बुक को आहे? उनजो किताब असां हुयो ठहियल बाबा वेंदा खणी विया इंडिया घुमण को ट्रेन में को कढी वियो या गुम थी वियो डायरी पूरी ठहियल हुई सुठो मतिलबु ठारायोसीं को छोकिरो हिकिड़ो जी राइटिंग भली ठारायोसीं लिखियो बाबा खणी ईंदो जाते खणी ईंदा उहा कुझु मुंहिंजी गाॾी में निकिरी विया के 50-100 हुयसि नंढी डायरी उहा वरी ॾेई ठाराई उहा वरी गुम करे आया खणी कढी वञी या करे उतरी वञि बसि बाबा पुछो मूं वटि चए बसि बाबा जेके हुया 2-3 हाणे यादि गुम कंदो आहे लिखंदा जमाल हुया उते ओके थी वई हुई को खणी वेंदो माण्हू को घुरी वेंदो खणी उन वटि कंहिं वटि आहे ठीकु आहे बाक़ी असां वटि हाणे कुझु कोन्हे। भगत साहब जो नालो पाकिस्तान छा पर हिंदुस्तान में बि आहे जिते किथे वञूं था। मां तव्हांखे ॿुधायां त दुबई में बि मां वियो हुउमि पोएं साल त उते बि जो ब्रह्मा कुमारी वारनि जो जेको आहे दादा श्याम सां गॾु हुयो उन जो भाटियो अर्जनदास उन बि धनवाणी जो हिकिड़ो भॼन चयो। मां वेड़ो थी वियुमि मां पुछियोमांसि त हिकिड़ो रांझनि जो चयईं रांझनि इहो न कंदको डरो न पुराणो रांझनि थी गुज़रियो हिकिड़ो त ॿियो भगत साहब जो चयईं। मां चयो तूं जे चयो तूं ॾिठो आहे भगत? चवंदा असां हिननि जा भॼन ॾिठा आहिनि उहे पढ़ंदा आहियूं उहे उन खे उहे भॼन मां इन जे करे चयो। मूंखे ॾाढी ख़ुशी थी मूं चयो उहो असांजे घर जो आहे मीरपुर माथेले जो आहे ऐं भॻवानु हयाती ॾियसि अञा हुते आहे। ॾाढो ख़ुशि थियो। तव्हां कीअं था महसूसु करो अहिड़ी अज़ीम शख़्सियत जे हिकिड़े पुट जी हैसियत में पंहिंजे पिता जे लाइ तव्हां कीअं था महसूसु करो? साईं असांखे ज़िंदगी में जेको कुझु मिलियो पिता खां ई मिलियो गुरबत हुई जेकी असांखे मौजां पी करे आहियूं शायदि कोई अमीर बि न कंदो खाइण पीअण जो थियण वेहण जो जेका शइ जिते मिलंदी कंहिं सुठे माण्हू वटि बि न हूंदी असां वटि ज़रूरत जी हर शइ घर में हुई। नंढो हुयुमि मां खानपुर मार में रिहाइश हुई पूरे शहर में टीवी न हुई ईअं कंहिं महिल ॻाल्हि कढंदा हुआसीं बाबा टीवी हुजे टीवी खानपुर मार में बाबा वेठी आहे पहिरियों सॼो शहर टीवी ॾिसणु ईंदो असां वटि सॼो शहर ईंदो पर राति जो उतां खां भरी पई हूंदी 20-25 माण्हू 50 माण्हू 100 माण्हू बालकनी ठहियल हुई उते माण्हू वेहनि पोइ ईअं हिकिड़ो को वाक़ियो हुयो चपल को खणी वियो मुंहिंजी मां चयो पोइ अचो ई न तव्हां चपल तव्हां खणी असां ग़रीब माण्हू अचो ॾिसणु चपल खणी वञो बाबा चवंदा हा हलणु ॾेखारियो सुख आहे चिंता ॿार ठाहिणु ईंदा ॿार टीवी असां पहिरियों खानपुर में असां पोइ साल 2 साल खां पोइ का आमद थी वई बाबा असांखे ख़ुशियूं जेके बाबा ॾिनी शायदि अमीर खे बि न मिली हुई उतरण बि हाणे कार बि पहिरियों तव्हां वटि हुई? हाँ कार भी सामने स्कूटर भी तव्हां वटि हुई? स्कूटर भी वेस्पा स्कूटर पहिरियों तव्हां वटि ॻाल्हि कंदा आहिनि मां वरिती 2100 में पहिरीं 2100 में तो आख़िरी में जेका वरितो 6600 में हर साल 6 महीने 8 महीने जी मॉडल न अचे या बदलती वञे बसि 2 गाॾियूं तकलीफ़ हूंदियूं गाॾियूं ॿ रखंदा पंहिंजे कम जे हिसाब नौकरी जे हिसाब सां फील्ड बाबा जी तेज़ हुई भई का पंचर थी वई तो बीहारे वरी ॿी काई वेंदा गाॾियूं वेस्पा तकलीफ़ पोइ हुयूं 2100 शुरू कयूं 6600 आख़िरी गाॾी पोइ वरी जी मोटरसाइकिलां पोइ वरी जेको जीअं नसीब विच में लाह चढ़ अची विया मोटरसाइकिल विच में सभु असां वटि साइकिल बि न हुई 2 सालनि लाइ
वो तो दुनिया दुनिया तो ख़ुशि सां बिल्कुलु बिल्कुलु ख़ुशि। भगत साहब तव्हां मोटरसाइकिल ते बाड़ा विया हुए इन वेस्पा ते, हाँ इहो इहा त ॻाल्हि ॿुधायो। उन वियासीं वेस्पा ते बाड़ा विया इतो उते हे मिलियो सरदार गुलाम खान सर हा तव्हांखे यादि आहे, ॿुधायो तव्हां ॻाल्हि ॿुधायो। कंहिं दुकान ते चढ़िया काशे वरितो पे तूं ॿुधाए वरितो पे काशे त बाबा वटि मिलिया, अरे बाबा भगत साहब तूं हिते कीअं आयो? चए थी आहियां चए हलूं त बाबा सम्झो गॾा आयो साण चए कहिड़ो गॾा हे चए बाबा बसि छा बसि तोखे उतो हलियो वञी वेस्पा ते हा त हिते आयो आहे चए ॿ तो सलाह हुआ उन खां पोइ हा उन खां पोइ को कमु चयो आहे कोई हा बसि ईअं उहो वॾो कमु हिकिड़ो चयईं बाबा तूं ई कमु करे सघंदो ॿिए में ताक़त कोन्हे।